ओ तेरी का, निरा प्लास्टिक राखै बाल्टी के मार, सौ बर कह दी, मेरे आगे प्लास्टिक ना आणा चाहिए। सारी बीमारी, बाहर की बीमारी घर में ले के टेकेंगे। सुणै के? कित गई? ना यो के है? के कहण लाग रहा सै? सारा घर जमा सर पे ठा ले है। मन्नै तेरे ताई कई बार कह ली ना, मेरे आगे प्लास्टिक नहीं आणा चाहिए। इसनै घर में थम ल्याओ क्यों हो? हे भगवान, तो स्याणा, बाळक तो कोनी मानदे। बाळक मन्नै भी दिखै सै, अर सौ बर कह दी मन्नै बाळकां ताई भी, मेरे चीज कै हाथ ना लगा रहा। अर मेरी बात सुण ले, मन्नै थोड़ी शर्म आवै, गाम आळे कहेंगे कि न्यारा होग्या, नहीं, मेरे न्यारे भांडे तो टेक दो जो मेरे सैं। बावळी बातां में किम्मे कोनी धरया स्याणा, बाळकां के गेल रहवांगे, ठीक सै, के यो धरया न्यारा होणे में? ना मेरे पै अकील पाकण लाग री तै, तो बहू बेटा ताई भी कह सकै है, अर इसकी चीजां कै हाथ ना लगाया करो। बाळकां नै मैं के तो कह दूं, अपणे बाळक बहुत समझदार सै। अर स्याणा, ये तो तन्नै समझणा पड़ेगा ही। टेम बदल रह्या सै, पहले आळा टेम कोनी रह रह्या, तू भी आज के टेम में ढळ ज्या। मेरी बात सुण ले, टेम बदल गया, फिर मैं ना बदलूं। जो रीति रिवाज पहलड़ी है ना, वे सै मेरे में इब ताई। ठीक सै स्याणा, तेरे गेल के तो मैं माथा मार लूं, समझा दूंगी उस बहू नै आराम तै बिठा के नै, कि तेरे बाबू के सामान कै हाथ ना लगाया कर बेबे। ठीक सै, अर मेरे इस बाल्टी में के, इसनै घर में ना बड़न दिया करूं इस तळ्या नै, बता दी मन्नै तेरे ताई आज। ठीक सै, तो मान ली बे, कोनी करां आज के बाद में किमे भी। जा, रोटड़ी पो दे, मन्नै गाम में जाणा है एक बार। ठीक सै तो। तावळा सा नहा के आ जा, फिर वे रोटी करड़ी हो जाएंगी, फिर न्यू कहोगा चबदी कोनी मेरे पे। तेरा पाणी पूणी। ओ। अरे, पूरा। थोड़ा टाइम तै आ जाया कर। अरे, कॉलेज में तो ना बेरा काम सै, अर रोटी राटी खा के जाया कर तै। रोटी सवेरे बासी रोटी खाई गया था मैं। अरे, मन्नै बेरा जिसी बासी खा के जाता रोटी, तो ताजा पौड़ी ना खा के जांदा। बाबू, एक रोटी खा गया था मैं, जल्दी जल्दी में था, बस लिकड़ गया। बस लिकड़ जा रे, टाइम तै उठ्या करे, नहा धो के न बखत तै तैयार होया करे, कित लिकड़ेगी बस। अर मेरी बात सुण ले, मन्नै बेरा जिसी रोटी खाई के आता है, उठै बर्गर अर चाउमीन वे खा है, तेरी माँ पर पी ले जाए कि ना। इस तरह सौदा बेटा मेरै पसंद कोई नी, घर नै रोटी खा लिया कर आराम तै। बाबू, घर की रोटी खा के जाया करूँ मैं तो, बाहर का ढंग का क्यों खाऊंगा? घणी जबान ना लगा मेरे आगे, ठीक सै नै? अर ये लतड़े हैं ना, ढंग सर के पहर जाया कर कुर्ता पजामा, अर उन्नै पाणी प्या दे डांगरां नै जाके नै, घर का काम भी किमे कर लिया करे। खाए की घास था घर की रोटी, इसका मतलब मन्नै बेरा है कोनी के खाओ के नहीं। बेरा कोनी, दुनिया की इसी फसल खड़ी है बहुत सुथरी, अर अपणी बाड़ी का तो बेरा नी के हो गया, अलसा लाग रही है। मैं कहूँ तो थी स्याणा तन्नै कि वो छोरा कह था, वा दवाई ल्या दूँ, वा खेतां में छिड़क दियो, उसतै बढ़िया फसल हो जा रे। फिर तै के किसे की मान्नै? वा दवाई पड़ोसी भी छिड़कै है ना, तो भी सुहाण कोनी मेरे। वे पड़ोसी आपके खेत में छिड़कै हैं दवाई, तो उनकी फसल देखी सै तन्नै, अर अपणी देखी सै, सारी बळी पड़ी सै। अर फिर कोई बात कोनी, अपणी तो बाड़ी ए तो सै, बाड़ी में के आंट लाग री बता? क्यों, आंट क्यां तै कोनी लागदी? बिंदोळा बणै है, म्हैस खावै है, अर वे दूध दे, उसमें जहर है, और के होवै? अर फिर बाड़ी काट के ना आपां तो गेहूं ए बोणे सैं, उसमें जहर कोनी होगा? हे भगवान, इस बुड्ढे की कौन तो बताओ, इसका तो माथा मारूं तो मर गई, ना मारूं तो मर गई। मेरी बात सुण ले। हाँ, सुणा, तेरी ये सुणन खातर तो बैठी रहूं हूँ मैं। कोई तो मन्नै ऐन फैन चाहिए ना घर में, को किमे के करो था मसाले मुसोले, ये भी ना चाहिए। अर तन्नै तो बेरा, चल बाळकां नै तो कोनी बेरा, तन्नै तो बेरा मेरी बात। तो तेरी सब्जी में कद मसाले गेर दिए? तेरे खातर तो स्पेशल मैं ही बणाऊं सूं सब्जी। हाँ, बणाओ सै, कई बार आओ, बास बहुत भुंडी आओ, अर उसे दिन फिर जो मरोड़े लाग गया। कई बार मेरी आसंग कोनी होंदी स्याणा, तो वो चमक दे सै। तब तो मसाला मुसूला गेर देंदी होगी। तब बणा दिया कर मेरी खातर। हे भगवान, और आज ती मैं ए तो बणांदी आई सूं, फिर भी तेरे नाक तळै कोनी आई। अर बात सुण ले, वो छोरा नै टाइम तै घाल दिया कर स्कूल में, कॉलेज में जाके हो, मेरे तो को कहणा आंदा ना, हमनै तो कदे को भी देख्या। मेरे तो बहू सिखा दे सै, न्यू कहोगी, "माँ, न्यू बोल्या कर, न्यू बोल्या कर।" मन्नै तो इब घणी इंग्लिश बोलणी आगी। जिब्बे तो मेरी बात कोनी पड़न देंदी तै, क्यों बहू वाली लाइन पर चालण लागी तै? के करूं? ये के लतड़े पहर राखे, देख। जमाने के हिसाब तै चालणा पड़े। अरे यो देख, बुढ़ापा में ये तो गिरकाण लाग री। ये तो बहू नए नए घेर दे सै, फिर मेरा पावै जी दुख तन्नै बेरा सै। फिर मन्ने पहरने पड़े हैं ये, मेरा और उसका तो नेप एक ही हो रहा सै। और नहीं तो मैं थोड़े बहुत खुलवा ली थी। चाले हो गए भाई। सुथरे कोनी लागते, देख। मैं तो गाम में इतनी शिक्षा दे हूँ और गाम वाले का दबरूर है कि तन्ने देखें तो वे के सोचेंगे? हाँ, गाम में तो यो शिक्षा बांटदा हांडै और घर में शिक्षा नहीं ले रहे इसके। के बात होगी? लत्ते तो पहरूं सूं। लत्ते मैं कहूँ सूं, हैं? आजकल देखदे कोनी, कोई कॉलेज में जा जुनी के लत्ते कोनी घर में। इती तणे, इती तणे, वो कोई सांग है यो? फिर अपने घर में इसे कोई पहरे सै? तने तो देश की बात घर ने ल्याके राड़ करनी सै। पहर तो ले, पहरण कोन दूं। कोई कोनी पहरे तो उरे। हाँ, पहरे, वो बहू घाट घाल है। पूरे पहरे सै। पूरे पहरे, पूरे भी कोनी वे नुए हैं। ठीक सै, मैं जा के आऊं गाम में। ठीक सै, मैं भी ओड़े जाऊंगी बल्ला कनी भजन गाण। और तावले आ जाइए। ठीक सै, मैं आप आ जाऊंगी, मेरी चिंता ना करे, तने सांझ की रोटी बनी बनाई मिलेंगी, आओगा जब। तो इसी बसी मन में। और आंगण में इतने बड़े बड़े शीशे धर रखे। सपने मजाल है ये धर ले। ये छोटा सा डोकरा धर कर छोड़ दिया। किसे घर में डूबी है बेरा ना। पीड़ लागू सै तेरी। ना माँ घर ने, ना बाबू घर ने। मैं आज करूंगी अपने मन की। रुक, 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 कित चाली? आ गया आप। आ गया मैं तो। किते कोन जाऊं थी। पहले न्यू बता, मैं किसी की लागूं आज? देख, सुथरा सूट है ना? दिखा है मन्ने सुथरा सूट। जब बाबू ने देख लिया ने, तो समझ में कोनी आऊगी किसी लागूं हूँ। के कहण लाग रहे स्याणा? बाबू घरां कोन्या जद पहर आयो। कित जा रहा बाबू? बाहर न जा रहा, मन्ने कोन बेरा कित जा रहा, लेकिन घरां कोन्या इतना बेरा। इनने ने जिस तरह पहरे ना, उस तरह काढ के ना, रोज सूट सलवार पहर ली। थोड़ी देर तो पहरे राखण दे। तन्ने बेरा, जे उसने न्यू बेरा भी लग गया ने, अक तू ये इस तले पहर रही थी, यार ये के, ये क्रीम कड़ ते ले आई है? सुथरी लागे ना? सुथरी लागे। तन्ने मेरा बाबू देख लेगा ने, जीना हराम हो जाएगा। के बात, के है तेरा बाबू? सारी हाण ना तो तैयार होण दे, ना कोई और। एक तो ने थोड़ा जबान संभाल के बोल और आराम तै बोल, ठीक है? और जब आ रहे होंगे ना, सुन लिया होगा, तो घर तै पैर बाहर धरना औखा हो जाएगा। मैं अपने मन के कपड़े भी ना पहर सकूं के? जद तो न्यू बोल्या कि मैं पहर लिए, कि मैं करिए तेरे मन की। पहर लिए कोनी नाटदा, पर टाइम देख ले, और समय देख ले। तो के टाइम होया इब्बे? उनका आण का टाइम हो रहा है। इब्बे गए थे थोड़ी देर पहले। तो कित गए हैं? बाहर गए किते? बाहर जा रहे हैं, न्यू कोन बेरा। न्यू कोन बेरा। तन्ने तो बस मौका लागना चाहिए। फिर? फिर तन्ने बेरा जी तो बाबू ने हरियाणवी कल्चर पसंद है, और फिर तन्ने ये पहरनी। मैं कोन पहर सकता के? मैं क्यों इन लोअर टी शर्ट में रहूं? तू भी पहर ले, सुथरा लगेगा। लगेगा सुथरा। जाके रोटड़ी घाल दे। हाँ, रोटी घाल दूंगी। आ जाइए। आ जाइए। आ गई माँ। किमे ना माँ, सब्जी की तैयारी करूँ थी। प्रसाद खा। सत्संग करके आए सां, सारी लुगाई गली की मिलके ना। अच्छा माँ। ले, ये उस छोरा ने दे दिए, और तेरे बाबू आवा जद रोटियां गेल उसने दे दिए। ठीक है माँ। तने इतनी सब्जी कोन चीरी से? ना माँ, ये बनाऊं थी। के करे थी? किमे ना, तैयार हूँ थी। माँ, सुथरी लागू ना आज मैं? हाँ, ए बेटी, यो के चाला पाड़ दिया तने? के हो गया माँ? यो के पहर लिया दामण सा? ए माँ, दामण कोन्या यो, प्लाजो बोले इसने। हाँ तो यो ए कहूँ सूं, ए खप्पर भरनी, आज तो कांस करवावेगी घर ने। क्यां ते? तने दामण ए पहरना था तो मेरा आला पहर लेंदी। माँ, मैं तने कह तो दिया यो दामण कोन्या। तो यो क्यों पहरया सै? के हो गया? तेरा बाबू ने फुट्टी आँख कोनी सुहावे इसे इसे कपड़े यार, तने फिर भी यो पहरया। ए माँ, बाबू घर ना कोन था जद पहर लिया। मन्ने नू लागे सै तू इस घर में रहना कोन चाहंदी, अर गेले मन्ने कढवा के मानेगी इस घर तै। ए माँ, कित जाऊं थी मैं? आज मन्ने बेरा था थम घर ने कोन्या जद पहर लिया। ए तो के हम देश छोड़ के चले गए, 2 घंटे सत्संग में तो गई थी, अर तेरा बाबू भी आण आला ए सै। तो ये बदल लूंगी माँ, 2 घंटे खातर तो पहर लेण दे। के रामायण करे है या बहू भी, इब 2 घंटे यो पहरे, इब 2 घंटे दूसरा बदलेगी, इतने देर में तो रोटी सब्जी दोनों बन जावे रे। तू टेंशन ना ले, मैं सारा काम कर लूंगी। तू तो क्या कर लेगी, मन्ने बेरा सा, मन्ने ही करना पड़ेगा। तू एक काम करिए, सब्जी चीर दे, मैं इतने कपड़े बदल आऊंगी। ठीक सै, जल्दी जा, जा आ गया तो मेरा जी ने रासे कर देगा तेरा बाबू। ठीक सै माँ। ठीक सै। अरे, के करो रे? दिखा के ले रे। कुरकुरे। चालू का मैं कोनी खांदा यो। झूठ है। सच बता। मेरे भाभी ने मंगाई। हैं? इबे रोटी कोनी खांदा तै, हैं? बासी रोटी गाल में खा करूँ मैं फास्ट। अरे बासी रोटी गाल में बगा जा, अनाज खराब होण लाग रहा, नुए होंदा होगा यो। हैं? के का भाभी ने मंगाए थे? झूठ ना बोल। झूठ कोनी बोल रहा। चल आज घर नै चल। यो एक काम तेरा, कदे कुरकुरे, कदे चाउमीन। मानो था नहीं। सुणा के? कित गई रे? हाँ, के कह था, क्यों टांडदा आवे सै? आ गया बेटा? आ गया माँ। पेपर ठीक होया तेरा? अच्छा। यो पेपर देख ली इसका। यो? हैं? के सै यो? देख दे कोनी कुरकुरे रहे। अच्छा, अच्छा, बालक खाया है तेरा, फिर के बात होगी? दे दे छोरा ने। तू के करेगा खा के बुढ़ापा में? चिप जाएंगे जाड़ा में, फिर जाड़ ने बदलवांदा हांडेगा। अरे कै बार कह दी मन्ने, इस तरह की चीज ना खुआ कर, तो इसने सारा दे है। अरे दूध रहा, घी रहा, घर ना खाणा, क्या ही कमी सै? अर इन बदले नाट रहा, इनने नहीं खाण लाग रहा, अर इसने ताई तनु को खाण दे बालक सै। तो घी दूध खा तो। चुप! सौ बार कह दी, एक नहीं मानना है। अर तो आप खाण ने दे है, क्यों रोटियां की टाल? टेम तो पड़ी पड़े है ना, आप कुरकुरे खा खा के बीमारी ने आप पीस जाएगा। रोटी के अपणा घर में थोड़ी बने सै, इतनी बने सै सवेरे पहले। हाँ, खाणे कोनी वे, गाल में बगाणी सै वे। तो मैं के धक्का तो इसका मुंह में दूं, स्याणा हो रहा ही तो यो आपे खा लेगा घाल घाल के। समझाए भी दे, गेल गेल में कत्ता ही होऊंगा थारे, हैं? हे भगवान, मैं के समझांदी ही कोनी, कोड जोड़ियो। अरे। मन्ने तो करया होगा, तै तो लिकड़ जाया करता पंचायतां में। अरे तन्ने बेरा के कहे? यो तो खाओगा, उनको बहू ने मंगाए हैं। अच्छा, बहू ने बुला खड़ा हुआ। मंगा लियो, स्याणा, ज्ञानी स्याणी सै, कोई बात कोनी, एक आधी बार तो खा लिया करे हैं। अरे क्यों खाऊंगा ना, एक आधा बुढ़ापा में खाओ तै भी। बहू ने बुला उसने कित सै। प्रीति, ए बेटा, आइए एक बार। आई माँ। सौ बार समझा दिया था, मन सही डाल, एक नहीं मानता ने। मन मुंह को दिमाग पढ़ लिख के दाऊं, पढ़ ले दिमाग लगा के ना, फिर ये कुरकुरे आए। हाँ बाबू। कि मंगा था इसमें सामान तुम? ना तो। अरे, झूठ बोल रहा है। के कहता मेरी भाभी ने मंगाया है? बाबू जी करा था। जी कर, ले। अरे, बस जी करे था। बस कर, के जीता मारेगा इसने, कुरकुरे तो खाए होंगे। मैं तो मारूंगा ना मारूंगा, फिर ये जरूर मार देंगे, इन खुआ खुआ कितना मार देगी। रोज खाण तो होया करे, एक आधा दिन तक कोनी किमे होंदा। रोज का तने बेरा है, खाओ सै ना खाओ। रोज कोनी खांदा ना बेटा। हाँ, आंगली ला दे, रोज कोनी खांदा ना बेटा। नु कह दे रोज खाओ है वो। रोज के रुपये कितना आवे थे इसका धोरे, बेचारा 10-5 तो ले जा सै थार पा मांग के, वो इसका किराया भाड़ा में लाग जा। तै इसने सारा ना दे, सौ बार कह दी मन्ने तेरे ताई भी। हाँ बेटा, कोई बात ना। सच्ची बता बेटी, तने मंगाई सै कि नहीं? ना बाबू, मन्ने तो ना कही इसते। अरे, झूठ क्यां खातर बोल रहा है? के बात? झूठ क्यां खातर बोल रहा है? हैं? के बात हो थी बेटा? अरे, समझा ली इसने। के हो गया बाबू? देखिए, मेरे ये खावा है, मेरा प्लास्टिक सै, और रोटी खाए के जा, देख किस तरह हो रहा है। अरे, ना तो नुए पीसे ले जाया करेगी। ए रे, तू भी क्यों अपना बाबू की तरिया टाडण लाग रहा है उस पे? बेचारा बालक सै, कोई बात कोनी, सारे घर के ना गेल पड़ो। तो बालक सै माँ मानना है, पर ये दो दो पैकेट बता। कोई ना, एक मैं खा लूंगी, एक यो खा लेगा। तै तो चुप ही रह, खा लेगी तै। बेटा, मुंडा कौन लागदा था हमने? भाई नहीं काम। अरे तै बापू, ये ठा के नूरे ले आया, उससे का मारया और माथा में उल्टा है। उससे के मार, अगले दुकान है, दुकानदारी है, वो तो रख घर देगा। उसका के है? हैं? रोजे खावे की ये? तन क्या है, कमी है कि खान की? हैं? कमी, कमी। अच्छा दूध रहा, अच्छा घी रहा, म्हैस ब्यारी ताजा, और चाहिए तो और भी ले दूंगा। हैं? फिर तो ये क्यों खान लाग रहा है? ठीक सै बाबू, आगे हैं? पक्की बता दे। कोन खाऊं भाई, ठीक। नू को आगे कोनी खाऊं, गेल तो फिर भी खाओगा। या बात भी ठीक है बाबू। हैं? कोई बात कोनी बेटा, जा पढ़ ले। दंदन के काढ है। ठीक सै, कोन खाऊं। भूल गया, ये रपटा लग गया था वो। बेशरम है। बाबू, छोड़, रहने दे। जा तू जाके पढ़ ले भाई, तू देखेगा तो नुए कांस करेगा तेरा बाबू। यो कोनी माने किसे की। बहस कोनी करदा माँ, ठीक है बापू, यो कोनी अड़ंगा खाण का। और असल में तो इससे ना, इसने सिर पर बिठा रखा है। हाँ, सारा यो अड़िया दड़िया अर बूढ़ली पे पड़िया। मेरे माथा मंडदे सब किमे तू तो। तेरे ती कितनी ए बार कह ल्यूं थी, मन्ने सुणावेगा फिर भी, मन्ने ना जीण दिए। मेरी सुण ले, ये गाम में भी चर्चे होण लागे तेरे भी। हैं? आए, के ओढ़ण दिया करो इसने, हैं? के हो गया बाबू? देखिए, सुथरी तो इसकी उम्र सै या ओढ़ण की। तो सुथरी तो लागे बाबू मेरी माँ। सुथरा रहण दे, जिस तरह सां हम उसे रहण दे, भुंडे पड़े रहेंगे। तेरे बाबू ने कोनी बेरा आजकल का फैशन का, मन्ने तो बेरा लाग रहा सै। मैं तो, तन्ने बेरा सै, बाहर गाम में जाऊं सूं, सत्संग में जाऊं, थारे कितरी आई है, के होया करे प्रोग्राम सै, ये देखण जाऊं, जद देख्या करूं, आजकल सारी बूढ़ी बडेरी ओढ़े पहरे सै। मन्ने कोई जरूरत कोनी बूढ़ी बडेरिया का, ठीक सै ना, इसे सिंपल होने चाहिए मेरे, इसे इस तरह ना पहरया कर। ठीक सै, तो तू आ ल्या जाके। थारे ताई भी मन्ने कई बार कह दी। क्यों? मेरे मरया पाछे से थाम किमी पहर लियो, ठीक सै, मेरे जिंदे जी मैं नहीं पहरने दूंगा। और एक घाघरी सी ले रखी, देखिए, सुथरी लाग गई है। बाबू, आज ये पहरी थी, आइंदा ना पहरूं। आज ये पहरी थी, रोज का काम हो गया थारा तो। रोज का काम तो तेरा हो रहा सै, म्हारा कोनी हो रहा। फिर तेरा समझ में तो कोनी आवे, कौन तो समझावे इस बुढ़ंगड़ ने। बेटा, होया किमे फर्क? ना माँ, कोनी होया। अरे, कोई बात कोनी बेटा, हो जाएगा, फर्क हो जाएगा, बस तू नू ना कर। घणा दुख है। आन तो दे तेरे बापू ने एक बार, के बताया सै, के नहीं, किमे बेरा लागेगा, जदे तो इलाज चलावांगे आगे। माँ, इब तो पहला तै घणा दुख है, इब तो ले चलो मन्ने जल्दी डॉक्टर के। अरे बेटा, ले जांगी तन्ने हॉस्पिटल में भी, एक बार तेरे बाबू ने तो आ लेण दे, बेरा सै मन्ने तेरे दर्द का। बस, बस, कोई बात कोनी। शांति राख, शांति राख बेटा। हाँ, लेट जा, आराम कर ले। कदे तन्ने चक्कर चक्कर आ गया तो क्यूकर ठाऊंगी, एकली न्यू सूं घरां। किमे ले जावांगे बेटा, आण तो दे किमे कागज पत्रियां में के कह्या करे वो, रिपोर्ट रापाट आवेगी तेरी, के बताया सै डॉक्टरां ने, जदे तो किमे इलाज करवावांगे, हैं? नू भी नहीं तेरी माँ ने के बेरा बेटा, अनपढ़ लुगाई न्यू सूं मैं। हाँ, ले, आ गया तेरा बाबू, आ गया। किमे थोड़ा बहुत कोनी आया के आराम? बैठ जा स्याणा। के बैठ जा? के बताई? किमे एक रिपोर्ट रह रही है, वो ल्याण गा टिन्नू। भाई, मेरी बात सुन। डॉक्टर ने दे दिया जवाब। हैं? हाँ, क्या होता? नू कह इसके लीवर में कमी आएगी। हे भगवान। क्यों भगवान जी, भगवान जी कोन दिख्या? हैं? कदे किमे, कदे कुरकुरे, कदे किमे बाहर की रोटी खाई लिए। थोड़ा बहुत पसीना कोनी आण दिया थामने थारी देही पे। हैं? जिब तो थामने गर्मी लागी, बार बार कहंदा रहा इसने बाहर की चीज ना खुआओ। वा रिपोर्ट डॉक्टर ने दे रखी है, एक रिपोर्ट और रहेगी, वा शाम ताई मिलेगी। अरे, मन्ने के बेरा था स्याणा, नू हो जाएगा। मन्ने के भुंडा लागे था तो, हैं? इब नू बता, इतने रुपया तो डंड दिए और लागेंगे। एक काम कर, किमे थोड़ा बहुत खाओ ना, दलिया दुलिया करके दे दिए, ठीक सै ना? बनाण लाग रही सै बहू दलिया तो। और वो पाछे वो दो गोली, तीन गोली वो दी थी ना, दो खुराक, वो ले लिए दर्द की हुए। और डॉक्टर ने कह दी थी, हल्का खाणा दे, हैं, दलिया और दूध बता सै, नू लगा का मिल जा तो बढ़िया, नहीं म्हैस का, तो उसमें पाणी, आधा पाणी और आधा दूध, वो भी मलाई तार के दियो इसने। ठीक सै। ठीक सै ने? के करूँ? भाजम भाजम है। किमे भी याद ना रहंदा। हैं? देख के आऊँ, सुबह ने बना लिया। एक शीशी वा उठे रह गई अस्पताल में। अच्छा, वो दवाई वाली शीशी ओड़े छोड़ आया? तो के करूँ? इसकी चिंता इतनी होगी और किमी गर्मी मेरे तो दिमाग में चढ़ गई, सब किमी भूल गया मैं तो, और फिर जाऊँ ल्याण ने। कोई बात कोनी, धीरज रखो। इब कित जाओगे बुढ़ापे में, क्यों चक्कर काटो सो? बहू धोरै फोन करवा दूंगी, वो छोरा लिया होगा आंध्याणी। ले, मैं भाज के ले आऊंगा, कोन टाइम लागण का, आधा घंटा को लागेगा। तेरे भी पैर कोन टिकदे घर ने। वो है बेटा किमे फर्क है? कोई बात कोनी बेटा, हो जाएगा आराम। तेरी भाभी ने दलिया बना दिया होगा, हैं? दलिया खा के और थोड़ी देर आराम कर लिए, इतने में तेरे बाबू दवाई लेके आ जाएगा। ठीक सै, सुणै सै कोनी प्रीति? ए बेटा, दलिया बन गया हो तो घाल ल्या दे इस छोरे नै, भूख लाग रही होगी। प्रीति। हाँ माँ। ए बेटा, सोणा है तो थोड़ी देर सो जा। माँ, जी घबरावै, देख कितना पसीना हो गया। कोई बात कोनी बेटा, कितने गोळ खाए हैं तन्नै, गरम होवै सै बेटा ये दवाई, हो जाएगा ठीक। कर ले बेटा आराम, कर ले। माँ। बेटा, दीपक, दीपक, ए प्रीति, दीपक, मेरा बेटा, दीपक। डॉक्टर नै बुला जल्दी, तेरे बापू तन्नै फोन करे। क्या हो गया मेरे बेटे का? दीपक, मेरा बेटा मन्नै छोड़ के चला। दीपक। दीपक, माँ, मैं फोन करके आऊँ इसके भाई को। बेटा, मन्नै क्यों छोड़ के चला गया? मैं तन्नै देख्या है के था, सारी जिंदगी पड़ी थी। हे भगवान, याणी सी उम्र में तन्नै मेरा बेटा ढा लिया। अरे मैं किस तरह जीऊंगी? के रह गया ये, मैं किस तरह जीऊंगी? माँ। सब किमे खत्म हो गया रे। क्या हो गया? बेटा। दीपक। अरे बेटा। दीपक है। दीपक। अरे किमे कोन रह रे, सब किमे खत्म हो गया। ठीक हो इसके, क्या हो गया? कुछ कोन रहा, इसकी मस्ती हो गई। मुझे तो मेरा बेटा उल्टा चाहिए। चाहे इस घर कै आग लगा दो, सब गहने बेच दो, इसका इलाज करवा लो। मन्नै मेरा बेटा चाहिए। बोलदे क्यों कोनी आप? क्यों तो बोलो, उठाओ इसनै। आपकी माँ नै भूल गया मन्नै। बस बेटा, तेरी माँ। खड़ा हो ले, आजा। खड़ा हो ले भाई। राम राम साथियों, आज आपने देख्या कि भाई लोग पुराना कल्चर नै भूलते जाण लाग रहे हैं और एक ये इस फास्ट फूड के चक्कर में और ये तले होड़ा, मतलब इतने कुरकुरे कारकरे चाल रहे हैं, जो तम यो ठंडा ठंडा पीओ भाई, यो ना पिया करो, यो सेहत के लिए बहुत हानिकारक है। यो तो हमने देख भी लिया होगा आज जिस तरह की भाई म्हार में या बणी। और दूसरी बात भाई, पहनावा, हरियाणवी कल्चर नै लोग कति भूलते जाण लाग रहे हैं, बिल्कुल भूलते जाण लाग रहे हैं। ड्रेस में बड़ गए, ड्रेस कोड तो बिल्कुल ही चेंज हो गया भाई, उसनै थोड़ा सुधारो, अपनी कल्चर नै बचाओ, ठीक है। और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम। जय श्री श्याम।